शर्मा जी के कोरवे थोड़ा स्केल के प्रॉब्लम बा लेकिन हमने के मैनेज करके गाए हो जाए कि आज हो आप पहिला मिलनवा मिलल सजनी के सजनवा सचो कि हमर अंगे अंग गुलाब नियन खिलल बाबा दनवा कि सुनी सुनी भगवान जन बिहान होके आज राजा जी के कोरवे में आज राजा जी के कोरवे में आज हो पहिला मिलनवा मिलल सजनी के सजनवा हमार अंग अंग गुलाब नियन खिलल बाबा दनवा सुनी भगवान जन बिहान होके दी सुनी भगवान जन बिहान होके दी हे भगवान आज राते रहे दे माने 12 घंटा ना 24 घंटा के रात को दी बड़ी बढ़िया रही जब से धनंजय जी के कोरवे में बिहान हो आज राजा जी के कोरवे में बिहान लेकिन कहली एक दिन जब से सिपाही से भइले हवलदार हो रघुजी पर गोली मारे जब से सिपाही से भइले हवलदार हो रघुजी पर गोली मारे मोमेंट भाई जा लेकिन वो मोमेंट करे के पड़े होखे के चाहिए ना मोमेंट हरियारी हरियारी क्या है हरियारी हरियाणा हरियारी रहो हरियाणा हरियारी रहो तुही तो हो बड़ू हमरा आखी के पुतरिया जन्म रजिया के चली तुही तो हो बड़ू हमरा आखी के पुतरिया जन्म रजिया के चली हरियाणा हरियारी रहो हरियाणा हरियारी रहो कि तू ही तो माया थी के पुतरिया जन्म रजिया के चली रहो अरे तू ही कहो बारू हमरा आखी के पुतरिया जन्म रजिया के जरी रहो